करे मोना का पप्पू? अरे का हाल बा? हाल तो हमार ठीके बा। अरे दिल्ली में कर लो। हाँ दिल्ली तो हम गए रहनी है। दिल्ली गए रहनी है वही जे रहत नहीं है। अच्छा सुने में आयल बा कि मैनेजर के पोस्ट पर हो गइल बड़ा। ई पूछेला बात बा, सुनेला बात बा। हैं? अच्छा ई बताओ मैट्रिक में क्रॉस लागल, मैट्रिक फेल लइका के मैनेजर लोग बना दी। तो तोरा का बुझाता है? आकि यही 5-10 बरस से लिखते लिखते ते इंजीनियर बन जाइबे। पढ़ाई लिखाई में अब कुछ न खाऊ। हाँ कतनो गाड़ घसटते रह जाइबे, नौकरी चाकरी लागेल न खाऊ बेटा। एगो बात जान लिए, समझ गइले? तो का कहले पढ़ाई लिखाई साफ छोड़ दिया। कि तो जानता रे आकि तोरे साथे मैट्रिक परीक्षा दिल नहीं हो। हाँ मैट्रिक में क्रॉस लागल आ घर छोड़े उठा। 3 बरस ले लोहा ढोले बानी, लोहा पिटले बानी जले, तब जाके सुपरवाइजर भइनी हो में। अच्छा ई कहा ना कि 3 साल बीतैले बा। हाँ तो तोरा तो हम तो सोचत नहीं साला मैट्रिक फेल लइका के मैनेजर लोग कैसे बना दे भाई। देख सुन, पढ़ाई लिखाई ठीक बा लेकिन काम के जहां तक ले सवाल बा, काम के बोलो ना पढ़ाई लिखाई कोनो मूल न खो। एगो बात जान, कंपनी में टाइम बिताओ आ माल कमाओ। होई का तोहनी के घर दुआर के स्थिति जोन बा तोन बोले बा, तोहनी के जगह घर दे कमा चल के। बाबू रिक्शा ठेलते ठेलते हमर मर जइतो, बाहर ना जीती तो हम समझ ले। लेकिन बाहर निकलनी, हम जानत रहनी कि सरकार नौकरी चाकरी देवेला न खाऊ, निकल गई नहीं बाहर। पप्पू भाई जानता रहो, हम तो सुनले रहनी हनु कि में इंटरव्यू होला आ इंटरव्यू में पास होखब तबे तारा के काम पर रखियन सब। लेकिन अब तू कहता रह कि यही में हो गइल तारा इंटरव्यू ना भरे है। इंटरव्यू अरे लोहे पीटे के बातों में इंटरव्यू के का जरूरत बारे? तो नहीं लेखा पढ़ल लिखल लइकन सब के इंटरव्यू होला, हमनी के मजदूर के कोनो इंटरव्यू नहीं खे। अच्छा हाँ पहले 1.5 बरस ले बबुआ है लोहा ढोनी कान पर, ठीक बा। ओकरा बाद भट्ठी पर देलन स, भट्ठी पर देलन स तो कहलन स आकि पप्पू ना होखे तो तहरा भी लइका उका होखस त लियावो, एमे काम लगवावो आ जोन ऊपरवार कमीशन हो तो मिली। तो हम कहनी कि ठीक बा जानल। अब बतिया लेकिन मैनेजरवा से 14,000 लेबर के। अच्छा 14,000 समझिए, 14,000। अच्छा 14,000 हम मैनेजरवा कहलक हमरा से 3,000 कमीशन खाजी हो। तू कितना बचल? 14 में से 3 गल तो अरे साला 3,000 कमीशन एगो पर। 3,000। हाँ बाप रे। अब बाबू ई सुन ले पहले बात। आ वहां से भट्ठा पर से हटा दिलन सा हमरा के, भट्ठी पर से जहां लोहा गलत रहे वो से हटा दिलन सा, सरिया उड़िया के बथी रहे बाटा दिलन सा हमरा के बसे। आ हमरा के बन दिलन सब सुपरवाइजर। अब हम का करिला कि जितना लइका बाड़न सा उहे, जितना लइकवा बाड़न सा जोन गांव जवार में काम धाम नहीं थे, हां पकड़े लऊं आ पकड़ के लिया जाए। अब बुझ ले कि हमारा अंडर में अब ही 200 लइका बाड़न सा। अच्छा लेकिन कमीशनवा में कम कर दिला। अलग की संख्या ज्यादा बढ़त तो कमीशन कम दे है। अच्छा तो कमीशन कुछ कम कर देले बा, घड़ी 1500 मिलत हो कमीशन एगो पर। तेहू पर कमी के कोनो अथी नहीं खे, आमदनी के कोनो कमी न खबबू। लेकिन एगो बात कही पप्पू भाई, ई साला कमीशन वाला बीमारी हमनी के जात नहीं खे। जहाँ 500 राज मिस्त्री में से कमालन सो, ओहू में साला 50 गो रुपया ठेकेदार खा जाला। आ ई बीमारी साला बाहरों में बा, हमरा ई पता ना रहलक। रे बुढ़बा कहां नहीं खे ई बीमारी बाहर में कहत रह तू। आ ए बबुआ सुने एगो बात तार से कहतनी हम, आ ई खाली प्राइवेटे में चलता, सरकारी में नहीं चलत।
बिना घूस के कोनो काम होत हव बिना घूस के कोनो काम होत हव बोल आज तू ही देले रहत नु हमें हई पढ़ावत रह आज तू ही देले रहत घूस उस तो बबुआ तार खेला होगो रही का कहीं पप्पू भाई बात तो सही कहत रह हां बहुरला ख लइका हो पश्चिम टोला के हां ऊपर नौकरी जोन भइल हन हां घूसे से हां तो 5 लाख रुपया लागल ह कहत नहीं की बिहार पुलिस में ई बात हम अपना बाबूजी से दिन से कह हां लेकिन सुने पर तैयारे नहीं हां कहतरन मेरिट पर ले अब मेरिट पर आदमी का करू अगला बार देले रहनी है जब हम परीक्षा हां 80 गो सही मरले रहनी बिहार पुलिस हां लेकिन साला क्वेश्चन आउट भइला के चलते परीक्षा रद्द हो गई अब हमनी के मेरिट वाला लइका का करी सो ए तरह के मेरिट है फेरिट अब बताओ अरे देखो सुनो अब क्वेश्चन तो हमरा बुझाए ना उतना बात माने हम तो ना माने का कही भाई पढ़नी ना हम लेकिन एगो बात तोरा से कहतनी आ कि सगरो घूस के माने बिना कोनो काम होखेला न खाऊ माने बिना घूस के तो कहीं काम ना होबो एगो बात जान ली अरे वो चार गो लइका के माने 4 गुड़ा के भइल बन सब के घुसे के भइल बा हां छले रही तो नंबर देलन स के ले है दलाल के नंबर हां अते बतिया ली हां हां और नंबर हम सेव करके रख ले हां हां अब बाबू तैयारे ना होखेलन के ओकरा से बतियाई अब कहलन स कि जब तारा जरूरत पड़ी एक बार तू कॉल करी देव नानचा अच्छा देखो तनी देखनी है कि बाबू तोर होने बसवा लंग घूट उटू खरत लहन हां गइल बरन आवते होखियन अच्छा तो भेटा तरन तो उनका से हम बात कहे अच्छा ठीक है कि मोहना के अरे लइका पढ़े में तेज बा ठीक बा तो ओकरा के केनहु एक इकट्ठा होके तो भजावा ओकरा के भजा के लगवा दनो करी लेकिन एगो बात कहूं तरह से भईवा प्राइवेट में जोन मजा हौ नु तो हम सरकारी मजा न खाऊ हम तो कहेम नु कि ठीक बा अगर हो जाए तो हो जाए तो चल दिल्ली हमरा साथे अच्छा सुन चल दिल्ली ए 21000 पर तोरा के हम दिवाएम नौकरी कह संगतिया नहीं बने हमारी आते 21000 पर दिवाएम तोरा के नौकरी हम चल ले ठीक है बा आ सुना ना भाई हां तनी पढ़ दिया ला बात हो तनी बाबू से कहबन हां हां अगर तार सुन लेस तो सुन लेस हां हां अगर सुन लिहन तो कहतनी हां तनी देख लिह बतियाओ हम तो परेशान हो गेल बन देखत आंखों अब गड़बड़ा साला चश्मा लगावे के पड़त अरे चाची लौकत नहीं खे नहीं का गइल हां गइल बालू नहीं हां आ तब बड़का भैया के समाचार सुना सब ठीके बा उनकर ठीक बा हां कट तो ऊ तो कदुनी जलंधर रहतरन कादुनी वो नहीं कौन बाहरे बरन हां बाहरे बरन हां बाहरे बरन के सब अपन बाहरे रह मरते रात खानी 12 बजे एक दिन फोन कलवा हमरा पर हां कि पप्पू कह समाचार कहां बारे तो हम कहनी कि ओइबो होली में आवा ओही जे दारू तो बंद हो गेल बा तो हां कहतरन के तो देखना चेकिंग तो नहीं कुछ चलत टे लेकिन बानी फेरा में कि कैसा हूं माने 2-3 गो बोतल लेके आए बचा के तो सोट दिए सर हां हम पहले तो जान ले तो हम कहतनी कि ठीक बा शादी ब्याह का माने होई कि अब देखब नौकरी चाकरी के फेरा में आदमी बा लाग जाई त देखल जाई शादी ब्याह दिल्ली में चला बड़ा साथे है एक से काल छेना माल के कोनो करू रास्ता पर खड़ा हो जीबे न तोरा बोल अरे साल हां माल के कोनो कमी न खाऊ तोनी से दाम खर्चा कइले कि तोरा आगे पीछे अब ओकरा खातिर तो कमाहौ कनु पड़ी होला मेरा रुपया फोन करे ले लेकिन हम कहिले कि लार का घर में कलार रखल हबो वहां कोनो कमी हौ पूछो के ये सब के कोनो कमी न खाऊ साफ टेंशन फ्री एकदम टेंशन फ्री मस्ती में एकदम मस्ती में हमरा कुछ कमी न कबो ए तेही बताओ 34,000 के महीना कम होला ना 34,000 के महीना बहुत 34,000 कम तो दिला महीना में हरू के होने को ठंडा रहे अब देखा ना तो सोचो तनी अच्छा देख ले तनी अब फिरे होई तो होई हां ना तो अब देखो बाबू से आज बात करत तनी आ ना होके तो बाबू आवतन तो तू तनी बतिया देखा नहीं बस बड़ी लंग जाता नहीं करत अच्छा हां ठीक बा पर चार देखो तनी किते गान घसेटते लाड़ में खत्म हो जे बियाह ना हो चल ले खब हां परम में का लिखल बा अपना से त आदमी करते बा में हां अब जन होखेला होई तन होई हां बेटा तारा नु जल्दी देखना जा बात करो तो उनका से हम एथी करतनी हम कहतनी हम कि पपुआ के कैसा हूं किदान इधर ले ए भाई हम खैनी उनी ना खइला हां कुछु ना खैनी ना हमरा कोनो नशा नहीं है अरे
तो ते आज ले खैनी या गुटका उटका खाए के ना सीख लेते। ना भाई ये सबसे साफ हम दूर रहिला। हाँ ये सब कुछ ना। तो चुआठो ना ले तुकबे ना कुछ भी ना भाई हम कुछ भी ना। अरे यार तुम ओइसन का लोई का बताओ त तरह के हमनी के देखो हमनी कॉमन नासा बाकी बा हमनी से। अब देख लेकिन एगो बात बा भाई अब तू लोग बाहर भीतर हाँ ई बात सही कहते हैं बाहर भीतर में के सुन माहौल अलग हाँ बा एजा के अलग बा। हाँ देख भाई सुन एगो बात कहते नहीं हम लोहा वाला काम करेला आदमी तनी मुनी हल्का फुल्का नासा ना दी तो यार कामे ना हाँ, होई। बात तो हाँ, सही कहत। जान लो तो ठीक बा इहे बात हौ। जइबो तो बाबूजी आ वही अलग बड़ सोचत रहने कि तनी बतिया उतिया लेतो लो। अच्छा तो सुन हम जा तनी उन्हीं भेटा तरन तो एथी कर तनी हम अच्छा ठीक बा। तब एथी कर एक दिन आओ मुर्गा मछली खालिस नु हाँ वो खा लीला हल्का उल्का करे लेते अब तब देखा ली कोई ट्राई नहीं आओ लियाल बनी। दोस्तियाना में देख ली हाँ बात रख दे। लेके आयल बनी ठीक बा। गोवा के माला अच्छा हाँ अब तो बढ़िया हुई। हाँ ठीक है बा। आ एक दिन चल तनी ता ठीक बा ठीक बा पढ़ निमन से पढ़ आना तो बतियाओ तनी उनका से ठीक बा चल तनी रे मोहना मोहनो ना जा का रे पपुआ ना खुश रह का समाचार। बहुत बढ़िया बात तार कृपा बा चाचा अच्छा चल है पहले उतरवाओ। आय हो का हो गइल रे मर्द तू नहीं नहीं देखत हई तार भाई कौन भाई के दिन को दिन देखत नहीं कि बुढ़ाड़ी में हैं अरे हाय छे कौन काम बा रे। हां हाई से कौन काम बा हैं चाची भी एक सोचा के तू हो गइल हती की बावना चलो अच्छा दिल्ली रहे लगले तो उड़े लगले। दिल्ली हां दिल्ली का नाम मत लो दिल्ली में बहुत कुछ हम कर देले बनी अच्छा जात कहां बारे चल आओ चाय ऊपर मावा तनी। ए दुनान जा अरे आओ ना आओ सुनो ना अरे आओ ना हेले आओ बैठ के अरे बतियाओ। अब के तो बैठल बहुत देर से बैठल बनी मर्दा अरे आओ ना आओ दिल्ली से आइल बारे तब बुझाता कि उड़त चलत रे। का रे मोहना पपुआ आइल बा दिल्ली से चाय पानी पियले हो। चाय पानी कहाँ से पियाई सुबह से तो देखा तरह के पढ़े बैठल बनी आ खाना पीना हमरे बनावे के पड़ल ह। तू तो गईला गाछी में तो अबगे आवत रह खूंट उखाड़ के आ माई के भेज देला नई हर काती करी गाछी में ना जाई तो का करी बा जाना घर में। अरे गाय चाय पानी पियाई देखो तरह पढ़ाई करते करते एकरा एक चश्मा तू तो आज तक ले बुढ़ा गइले आदमी चश्मा ना लगोई आ एक और देखो ई चश्मा लागो तू तो गलो वे चश्मा हां अरे वो खोल गए एक पेज। हां अभी टूट गइल ह थोड़ा देर कोई पहिले का स्थिति तू रागो रे होई तू चश्मा लगावत रे धर लौकत हऊ हां लौकतो बा दोनों से साफ लौकेला। बनवा ली है ले जाके अरे खाली बातें करबे तो का करी पढ़ाई लिखाई छोड़ दी बोलो। पढ़ाई लिखाई कौन पढ़ाई लिखाई करत रे। ए रुको ना कौन पढ़ाई लिखाई करता रे नाश्ता पानी या चाय पानी की कौन बड़का बड़ी चीज बा ते ना जनबे पपुआ ई साला पढ़ते पढ़ते बुढ़ा जाई। वह देखो लखना के लड़का के कैसे कैसे नौकरी ले लेलो आज ओकर बाबू देह होइठ के चलता बुझाता कि हमरा लेखा नौकरिए नहीं के बेटा हां के। तो नौकरी जेकर हो जे उदह ना थी हां अरे वो कही कहे ना भाई देखो तो कि खोपड़ी के मकान बारका बाबू ओकर रहलन तान के हैं साला के का सुविधा नहीं खिदेले कलम कापी दवात सब दिला एगो साला एगो माल बा जौन हमरे खियावे के पड़ेला। अच्छा त का करबो लइका बा तो तारा सब बोझ उठा हई के पड़ी कूटी काटल हरियरी काटल ना फेटे हो त पढ़त नु बा आ एकरे खातिर माल पोसले बानी लगह हां खाई पाठा होई जवान होई के नहु बहाली तहाली में जाई हां हां त निकाली त ई त का हम कही तारा से ई खाली जान तर पप्पू भाई खाली कहलन पढ़ आ जोन कहले बा कि नौकरी भइल बा उ सब पैरवी से भइल बा घूस से भइल बा लेकिन का कितना दिन से कहत नहीं सुनते नहीं। आओ तोहरो में वो कमी बा हमरा में का कमी बा सारा कमी सब बा हमर हो आय गइल। बैठ पहले बैठ खिसिया मत बैठ ना ना तू बैठ हम बैठ ना ना बैठ अरे बैठ ना पप्पू ते बैठ ना। अब हम बैठी या तू खड़ा रह अच्छा तो चल हे जा बैठ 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 हम बैठ तनी हे जा बैठ हमार दिमाग खराब हो गइल बा
हाँ तो कहे के मतलब बा दिमाग तो खराब होइए जाई। अरे लइका पढ़ता नौकरी कहियो ना कहियो होई, लेकिन का कहत ले रे बबुआ कहतनी कि जवन इनका के भजले बा कि हम बेटा के एकदम मेरिट पर नौकरी लेले बनी। हाँ उ जान तरह पप्पू भाई 5 लाख रुपया देले बा हाँ। बिहार पुलिस में। हाँ, सुनी तब ना। जाके ओकर नौकरी भइल बा, लेकिन ई माने पर तैयारे नहीं खन। आ ओकरा से पूछनी छुट्टी पर आए रहे हाँ। त नंबर देलक हमरा के, हाँ। कहलक कही लो नंबर के हाँ। उसे कहिया मत, हाँ। दोस्त बारह से तारे के दे देता। हाँ ई बात हम बाबूजी से कहनी, हाँ। लेकिन ये सुने पर तैयारे नहीं खन। काहे हो? हम काहे सुनी? जब सब खर्चा देते नहीं पढ़ाई के तो हम पैसा घूस के काहे दी? सुन लो तो तू ए जमाना में तू मर्दावा पुरानके के फेरा में हमेशा रहेला। तू खाली पुरानका जमाना नहीं खेता हाला कि बिना घूस पर नौकरी हो जाई। हाँ ई हमार कंपनी ना दिली है कि गनी 2 क्विंटल लोहा ढो देनी आ पैसा मिल गल। नौकरी है नौकरी, एक बार नौकरी लेके के हो जबो समझ कि चानी काटे लगबो। हाँ। हाँ तो तारा के बेटा हम तो कहत नहीं नु तारा खेती गृहस्थी कोनो कमी बा। हम तो कहत नहीं कि 2-4 कट्ठा बेच आ बेच के जोन कहत तो कि नहीं एकरा से अरे तो नौकरी हुई तो जमीन के तरह अकाल पड़ी। हम नौकरी के पैसा दी दलाल के आ ना लगाई नौकरी तब का होई? ना कैसे लगाई? कत्ता गोरा लगेला कि ना रे? चारों गोरा के उहे लगैले बा। ई खाली हां कहस ना, अभी फोन करके बुला दे। तो तू काहे नहीं एकर बात माने? हम एकर बात मानी जमीन बेच दी। तब अब तारा के पैसा कभी नहीं खाता जमीन ना बेचबा त का करबो? लइका खातिर जमीन ना बेचबो का करबो? जमीन आखिर एकनिया खातिर नु बा। नौकरी चाकरी हो जब एक तब तहार का रखल बा हैं? अरे जोन कहत तौन कर आ शादी बियाह कर एकर। अरे हमहू तो पप्पू वही फेरा में रहनी हो कि पढ़ लिख के साला नौकरी ले ली, देखो शादी ब्याह बढ़िया घर में नु करती। हाँ तो कहता तो एथी कर कहता कौन दलाल के बार बुआ बा एगो आदमी बा नंबर लिख के रखले बा। हां तभी कही अंत तनी धरावल जाई ओकरो बात। तेही बतिया पप्पुआ बैठ ना तू। अच्छा बैठ बस सुनबा तवन बुलावत तनी सब तनी पूछ लिया, मालूम चल जी हमनियो के कि कैसे कैसे काम करावे लन सब। हां मन जची त करावल जाई आ ना तो ना करावल अच्छा जाई। ठीक बा बुलाओ का हां बुलाओ। तोरा शौक बा कि बाबू दादा के जमीन हम बेच के नौकरी करी? ठीक बा, तोर हिस्सा तोर बेच के हम नौकरी लगवा दे। ठीक बा तब देखा ना बुला लो। अच्छा अच्छा हां देखो हम जाए के बा हमारो जा तनी हम घरे जाए के बटे तो बैठा ना तू रह। तो अपना हाल तक चलबो। अरे मोटरसाइकिल से आज हम सब तो इंतजार में बारन सब कब हां कहस कि हम आई। हां अब खाली फोन करे हां आज हम सब गाड़ी से हां ओकनी के तो गहकी खोजत चलता से कि कोई मिलो हाँ। कि हम कराई। ए मदद तो नहीं तू अब तनी- मदद तो नहीं। अरे पप्पुआ ते ना बुझबे नु। हाँ, मदद तो तो नहीं सुनो ना ना बुझबे किसिया मत, हमेशा। हम तो कहत नहीं कि तनी सुन लिया वो कोनियो के हाँ, बतवा हाँ, कि का कहत हाँ। ठीक बा हां रोक बैठल हो गई जब हम फोन लागे धरा फोन धरा फोन बानी हम जे घबरा मत। फोन धरा। अरे पप्पू हां पैसा ओकरा के पहले ही देवे के पड़ी। पहले के अब बाद अब अपने बतियावत आ बतियाई का कहत तू घबरा मत। हम वही शर्त पर जमीन बेचम आ चाहे कुछ करम, पहले लड़के के नौकरी हो जाई तब। ठीक बा बाबू सही बात बा, जब हो हाँ। जी तब। हां हेलो अशोक जी प्रणाम। अरे पहचाना नहीं? हाँ हाँ हम मोहन बोलतनी। कहतनी कहाँ बनी? अच्छा हमरे क्षेत्र में बनी। तो कहत रहनी है कि 5 मिनट खातिर आई ना तनी बाबूजी से बात पहले बनी। अच्छा ठीक बा आई तनी जल्दी करम, बाबूजी आइल बनी तनी पास में बनी। ठीक बा ओके आई। मोहन जी मोहन जी अच्छा ओ अशोक जी आइए आइए प्रणाम प्रणाम। आइए। अच्छा रउए लोग नौकरिया लगवाइला? कौन सी में नौकरी लगवाइला? जी
रउआ कौन ची में चाही? यहाँ के बानी रेलवे विभाग के करवाइला आ हम बिहार पुलिस के करवाइला। रउआ कौन चीज में चाही? रउए लो दलाल है का जी? हमके दलाल है सो हैं? हमके दलाल है सो? रउआ का बुझातनी हमके? बकरी खोसी कटवावे ला बुझातनी हैं? हमके दलाल है सो? अरे कितना लड़के से कम के नौकरी लगा देनी सो, कितना जाने के भविष्य बना देनी सो। कितना चली भैया जी, हमके सवाल देनी सो। रउआ हमके दलाल बुझातनी। चली भैया जी, चलिए जैसे बनवावे ला दलाल समझता लोग ई सब। चलिए अरे अशोक जी बैठी बताइए वहां के का बुझातनी हमरा? अरे ये कहली महाराज ऐसे मत आओ जला पुरानिया आदमी बानी। अब जहां तक ले उहा के समझ में आइल बोल देनी। एमे खिसियला का जो तो बैठी महाराज, बैठी। बताइए दलाल का मतलब बुझाता है? का बुझातनी दलाल? ए चाचा तू चुप ना। दलाल का हो? दलाल का मतलब तो का बुझातनी? यही से काम कर का रहा बुझातनी था। दलाल का मतलब? मत बोला तू। बुझातनी? मत बोलो, यही से काम कर रहा था। अच्छा ठीक बा, हम ना बोलो। अशोक बाबू हो गइल हो गइल। अशोक बाबू हो गइल। चुप रही बबुआ जी ठीक बा ए मोहन बैठो। अब देखो ना कुर्सी होके तो द बैठे के यहाँ के। अच्छा देखो तनी चाचा बैठा है पट्टी दो लो ए मत तू किसिया मत बैठ क्या करे पुरानिया आदमी बानी। एगो तो हमरा भी टाइम निके कैसे टाइम निकाल के रहुआ वीडियो हां वो हम सब सब जाना हमरा भी फोन करे तालू। हां सब जानतनी सब मालूम बा। ठीक बा बैठे बैठा मोहन बैठा। तब मोहन जी, लगले दलाल फलाल को अशोक जी रुकिए। मोहन जी बताइए, तब बोलिए काछी में मतलब करवा दे हम आप लोगों को, बताइए। तो अरे पप्पू तू ही बात पूछ ना। करी करो बात। ई तो कहता लोग हम दलाल ना होई। हे बात फिर उहे बातवा बार-बार काहे कोइले बार मर्दे? जानू कहे के ई सब बात ना कहे के। कहता नहीं कि मोहन के तो कद काठी सब बढ़िया बा, दौड़ाहू में फिट फाट बारन, शरीरो तंदुरुस्त बा। अशोक बाबू यही बबुआ के विचार पर तो हम आइल बनी। हाँ तब उहे हम कहतनी कि इनकरा बाबू का कहा नाम बा आ कि बबुआ हमार जॉब जोई है तो बिहारे पुलिस में जोई है। बात समझे अशोक बाबू, बिहारे पुलिस में जोई है। अच्छा सुन ले बनी कि बिहार पुलिस में बढ़िया आमदनी बा। एकदम बोले बा जी एकदम बा। मार है देखो तनी कि बालू वाला गाड़ी चलता री सो मार बिहार पुलिस वाला छाप के बिक देले हाँ, उहे नु बात बा। कमाई बा में अशोक बाबू हां ये लड़का के कैसा हूँ अब किदान करवा दी का खर्चा लागी उ कही का। हाँ का प्रोसेस बा, का खर्चा लागी उ कोई आ कैसे लगवाएम भाई। सुन तानी की का पेपर आउट हो जाता टे, पेपरो लीक हो जाता टे, बहाली कैंसिल हो जाता। रउआ लोग कैसे हमारा करवाएम। पर भरोसा बा कि ना गारंटी हम देतनी सब रिक्स भैया जी के पास छोड़ दी। हां हम आल कहल बने बबुआ के खाली चेहरा मुंह देख के हाँ। हम यहाँ बैठल बनी ना तो वहाँ के बाबूजी के बात से हम टिकट ना महाराज टिकट बाबूजी के बात के छोड़ी बाबू, पुरानी आदमी हाँ? यहाँ के छोड़ी जाती। अभी सब बात पुरान का छोड़ी। कहे के मतलब है कि कैसे खेला होई एकरा विषय में बात हो। सब बतावली रउआ के हाँ। सब जातना भी फॉर्मेलिटी बा हाँ। सब रउआ के बतावली। हाँ। हम आल कहला बनी हाँ। बताई खातिर बनी। ठीक बा बातचीत होके ना होके तो ए बबुआ तू बतियाई बनू अपने से कि हम बतियाई। बतिया ला। हम तो सोचता नहीं कि ए अरे बतियाओ ना, ते बतिबे चाहे हम बतियाएम, पैसा हमरे न देवे के बा। बतियाओ। टेंशने में बनी। अच्छा होला ई सब। चलिए ठीक है तो हाँ बोल कैसे होगा बिहार पुलिस में? पप्पू भाई तनी तू ही पूछा ना कि का प्रोसेस बा निकालो के। अशोक जी तो कैसे का प्रोसेस बा, कैसे नौकरी लागी कुछ बताए आगे मैं तब हमनी के कुछ समझ में आई बात। बताओ जी लालू जी बताओ। प्रोसेस ये बा कि पहले का दाम 50,000 रुपया लगी, ठीक बा। जी क्वेश्चन आंसर 1 घंटा पहले मिल जाई। जी मोहन जी जितना याद करके लिखल पार लगे लिख दे, बाकी सब छोड़ दे, अंदर सब हो जी हमनी के, ठीक बा। अच्छा आई सब होला के बाद तोरा फिक्स अमाउंट बता दी। हाँ बोलिए। एमे कुल खर्चा रउआ 8 लाख रुपया लागी। आई 8 लाख ना भल नौकरी।
हम एकरा का नहीं की कइले आ तकले खेत में गोल नहीं खे ना एगो घास उखड़ ले बा ना कुछ कइले बा ना माल के गोबर कहले बा ना कुटी डल ले बा ना बनलो करी बताओ हो लखना के लइका के 5 लाख में हो गइल 8 लाख रुपया ना देम ना होई नौकरी चुप मर दे तू नहीं बैठा चुपचाप यही के चलते तब मोहना के आज तक नौकरी ना भाई बैठा मर दे तू नहीं ना भाई नौकरी कोई नौकरी का करबा हु सब खेत रख के अरे बाप मातारी कमाला केकरा खातिर बेटा खातिर अपना बाल बच्चा खातिर कमाला तारा ऐसन मखचूस आदमी एगो लड़का के ये पढ़ते बूढ़ा तो लड़का एकर शादी ब्याह तक ना कइलो आ जब नौकरी के बात करता तार एकदम आसमान में गड़ जाओ तारा ना भइल नौकरी मर दे तू नहीं बैठा चुपचाप हम बतियाओ तनी तो शादी से रहो एकदम शांति से अरे पप्पू भाई इनका से आज तक कुछ ना भइल बा ना होई जहां रहियन त कामे खराब करी हम ते चिंता मत कर मोहन अशोक भाई जी 8 लाख में पूरा काम फिनिश हो जाई नु जी एकदम क्लियर हो जाए ज्वाइनिंग हो जाई नु एकदम हो जाए कोनो दिक्कत कौनो दिक्कत हम बानी ना होई रौरा कौनो दिक्कत हुई तो हम बानी काजी कोनो दिक्कत सुनी ना का मैंने पहले 50,000 हाँ पहले 50,000 लगी बाद में 7.5 हाँ अच्छा काम माने ठीक बा सब राउर काम मुक हो जे चाचा के महंगा लागता नु हाँ। तो सस्तो के बा चपरासी के नौकरी करी हन ना हमार लड़का हमार भाई पानी नहीं पियई हन ना वो तो 6 लाख में हो जाए अरे भाई मोहन भैया हमारा इतना पढ़ाई लिखाई कइले बा तो पढ़ल लिखल इंसान चपरासी पानी नहीं पियाई ना कैसे लगी चपरासी में ना हम तो कहत रही नु अशोक जी बालू में कमी नहीं बा बहुत अच्छा ई चिल्ला तनी हाथा ना हाँ। बताई जे घड़ी नौकरी लाग जाई हाँ। बबुआ उनकर कमाए लगी हन हाँ। आए बियाह शादी करी है हाँ। तो चाहिए को घड़ी तो कहियन कि हमरा फरारिए चाहिए हाँ दहेज में हाँ, हाँ, कमी तो ना फॉर्च्यूनर चाहिए कहबो ओ घड़ी हैं कि हमरा 4 चक्का 35 लाख रुपया नगद 35 चाहिए लाख नगद 4 चक्का गाड़ी चाहिए वो घड़ी तो ना कुछ और कहिए हइले बार चले हम ना हां अब देख ली आगल बतावा अरे पढ़ावे वाला आदमी खाली- पढ़ते कितना बुढ़ा गइलो हां पुरानका जमाने में हाँ। दिया जबले दाम ना नइखे खर्चा होते घड़ी पहले जबले के कोनो बात काम कुछ नइखे। और रहे पप्पू जी हाँ। पहले के बात हाँ। 5 रुपया में पहले चाय मिलत रहे हाँ। आज जाई उहे 8 रुपया को देले बा भइले बा भाई हैं भइले महंगाई के नु जमाना हो गइल बा बैठा रउआ नहीं बैठा जानो शांति से ए हाँ, मोहन का जानो आवा है ना तनी कुछ बतिया लिया तू चुपचाप रह आई अशोक बाबू आई हने हम चुपचाप रही हां त का करब अस्थिर बैठ चुपचाप रह हां लिया जा अस्थिर रह अस्थिर ठंडा रह भाई तू तारा ना बुझाई लिया जा अरे ठंडा रह देख पूरा पढ़ा लिखा दियो कहे के मतलब बा पैसा तो केहू के घर में बा ना जी बा समझे लोग जी आ मोहन बा कुछ खेत बधार ओकरे में से कुछ पूंजी निकली है अरे पूंजी निकली है मतलब कि कहे के मतलब कि बेची है कुछ जी तब पैसा दी भाषा कोइले रहनियो का रहल 50,000 के बाद तो 50,000 देहम तो हमनी के पहले बताओ हाँ लेकिन एगो 8 भाई लाख जी रुपया कहां से आई अशोक जी जमीन नु बेचे के पड़ी गारंटी के साथ काम होवे के चाहिए लाल बाबू गारंटी के आए, साथ में। हाँ गारंटी के दिक्कत ना होई रौरा हाँ रउरा 1% के जे दिक्कत हाँ, है माटी में मिला देलो ओकर गारंटी हमरा भी। हाँ भाई तो पैसा हम ले लेहम ठीक बा महाराज मोहन हां हां एकदम हाँ। परीक्षा में सारा हमनिए के हाँ, आदमी हाँ, कोनो दिक्कत ना होई रौरा सुनी 1% के रउरा दिक्कत अच्छा एगो ना बात होई। बताई सब पैसा पहले चाहिए या कि नौकरी के बाद बताओ ना पैसा तो भाई पहले चाहिए हो अब मान ले तनी कि पैसा पैसा देबे ना मार खाती करे। तब पैसे मालिक हम पैसे देबे ला कौन साला के? पुलिस लेखा तब का होई हमनी के बानी तो सब रउरा दलाल के हमार काम आदमी करके, रउरा लड़का के साथे रही ठीक बा मान तनी दिल्ली बहाली वाली के हम पैसा दे देनी बहाली वाली कैंसिल हो गल तब का होई साला वो कुछ ना पैसा कैंसिल। कमीशन ले अरे लेता। दूसरा बार फेर टराई दिया इनका के कराई दी वही पर हां है चिंता रउरा पैसा रहो ना डूबी हो तो गए डूबे ना दिए आवाज रउरा तो के लड़का राय के बात काली करता लालू सो 1 रुपया ना फलावत रही होने ठीक बा काहे ठीक बा चिंता सुनी करले बनी? तो
मोहन आपस में हमनी के राय क के हाँ, हाँ। यहाँ लोग के फोन हाँ, कर दिया हाँ, का करी हाँ। बाबू तनी मालधारी बा। साफा बर्बाद कर देलक बाबू देख तारा बाबू देख हम तनी हम देखते बानी सब स्थिति देखिए के रहुए के हम एथी करत तनी। ठीक बात हम ठीक बा ठीक राय विचार कह के मोह अथी अशोक करम बाबू से हमनी के। आ हमनी के फोन करम सर ठीक बा ठीक ठीक। चले के हैं आज ने कहा के दलाल बोलैले बा बिहार पुलिस के मत तो नहीं लबर लबर खाली घर में आदमी आइल बाटे तारा बुझाता कि एथी भइल बाटे एकदम मोहन मोहन कइले बारो मोहन अरे यार हम जाता नहीं मनावा बाबू के अपना हम जाता नहीं जाता नहीं चुप रहा हो गइल काहे लठिलाल बा घुमाई गाड़ी घुमाई। काजी काम भइल काम कहाँ अभी? हां भइल का कने विषय में आनी हलो अरे ये अच्छा अच्छा नौकरी पूरी के विषय में जी जी तो उहे रंग लड़का के नौकरी लगवावे के विषय में आ रहनी अच्छा अच्छा पैसा के बात भइल ह। उता तना ना दिनो त उनकी का कहल जा। अरे तालो कोना बुझलो बहिना कुछ कोसा आदमी बा फाटल आदमी बा जल खत्म हम उ हो गेला नु तो अपने खेत में होगी हां हां ई खादर के काम पड़ी इहो बात बा हां घर बाहर ना तो केनो ऊंच करत चली अपने घर में जानलो ठीक का होता ठीक अरे बा आदमी देख के बैठे के चाहिए ठीक है कहत नहीं तब तालो का ठीक ना है, होता चलो तो का कहत रह चलनी हम गहकी खोजे जमीन बेचेला आज यह चुपचाप कोर्ट में अंगूठा लगा दी अगर अंगूठा ना लगैलो तो अंगूठा चबा जाए भागा सर ना तो जूता निकाल के मारे लगम बहिए चलनी हम गहकी खोजे